के आगा कनासी सीता रोड में मुबैना आपघात के अंदर डॉक्टर असमत वारी केस में केपी मां गिरफ्तार थे जवाबदार शमन सोलंकी के दादू आंदो वियो है। पुलिस पारां जवाबदार शमन सोलंकी के दादू जे एस सेक्शन थाने ते रखियो वियो। पुलिस चवण आहे जवाबदार के अज डॉक्टर असमत वारी केस में अदालत में पेश कयो वेंदो। पुलिस मूजिब हिन वक्त कागजी कार्रवाई मुकम्मल कई पई वञे। आग कई पिया के सीता रोड में मुबैना आपघात के अंदर डॉक्टर असमत वारी केस में केपी मां गिरफ्तार थियल जवाबदार शमन सोलंकी के दादू आंदो वियो है। पुलिस पारां जवाबदार शमन सोलंकी के दादू जे एस सेक्शन थाने ते रखियो वियो। पुलिस चवण आहे जवाबदार के अज डॉक्टर असमत वारी केस में अदालत में पेश कयो वेंदो। पुलिस मूजिब हिन वक्त कागजी कार्रवाई मुकम्मल कई पई वञे। ब्रेकिंग न्यूज आवाज से शेयर कई पिया। सीता रोड में मुबैना आपघात के अंदर डॉक्टर असमत वारी केस में केपी मां गिरफ्तार थियल जवाबदार शमन सोलंकी के दादू आंदो वियो है। खबर वहां से शेयर की पिया। सीता रोड में मुबैना आपघात के अंदर डॉक्टर असमत वारी केस में केपी मां गिरफ्तार थे जवाबदार शमन सोलंकी के दादू आंदो वियो है। पुलिस पारां जवाबदार शमन सोलंकी के दादू जे एस सेक्शन थाने ते रखियो वियो है। पुलिस चवण आहे जवाबदार के अज डॉक्टर असमत वारी केस में अदालत में पेश कयो वेंदो। पुलिस मूजिब हिन वक्त कागजी कार्रवाई मुकम्मल कई पई वञे। इन जा तफ़सील कंदासीं सीता रोड मां मुनवर सोलंकी खां। जी मुनवर आगाह कजो। जी मैं ॿुधाईंदो त डॉक्टर असमत तूर जे आपघात और केस जे मुख्य जवाबदार शमन सोलंकी आहे। उनखे पुलिस टीम केपी जे इलाइक़े सवादीअ में दादू पहुती आहे। केस के जांच ऑफिसर मूजिब त शमन सोलंकी के दादू थाने जे सेक्शन ते रखियो वियो आहे, जंहिंखे थोरी देर बाद जेको आहे सो कोर्ट में जेको आहे पेश कयो वेंदो, जंहिंजूं कागज़ी कार्रवाइयूं जेके शुरू कयूं वयूं आहिनि। ॿिए तरफ़ मां तव्हांखे ॿुधाईंदो रहां त शमन जी जेका घरवारी आहे महिमा सोलंकी ऐं हुनजो पुटु फैज़ान सोलंकी वॾे जेको दादू जेरा वारे थियल आहिनि। जॾहिं त जाली केस में जेको आहे सो जेको शाहिद आहे लखवी सोलंकी ऐं जेको निकाह जंहिं पढ़ियो हो मौलवी मोहम्मद इदरीस शरीफ बि जेको आहे दादू जेल हवाले थियल आहिनि। वधीक जेको आहे सो जांच ऑफिसर जो चवणु आहे त कागज़ी कार्रवाई पूरी थियण बाद जेको आहे शमन सोलंकीअ खे जेको आहे रिमांड जे लाइ दादूअ जी जेका कोर्ट में पेश कयो वेंदो। जी मेहरबानी मुनवर तफ़सील ॾियण जे लाइ। जी नाज़रीन वाक़िआ आगाह कई पिया। सीता रोड में मुबैना आपघात के अंदर डॉक्टर असमत वारी केस में केपी मां गिरफ्तार थियल जवाबदार शमन सोलंकी के दादू आंदो वियो है।